अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो गुलशेर तगड़ आहे। अॼु मुंहिंजो मौज़ू आहे सुकरात। सुकरात यूनान जो हिकु अज़ीम मुफ़क्किर ऐं फ़िलासफ़र थी गुज़रियो आहे। हिन जो तालुक़ु क़बल मसीह सां हो। हिन पंहिंजे कलम सां त कुझु न लिखियो, पर संदसि ख़्यालनि जो हवालो संदसि शागिर्द अफ़लातून ॾिनो। सुकरात हिकु ख़्याल परस्त हो। हिन जो चवणु हो त हीअ जा क़ाबिलियत सलाहियत तोखे अता थी आहे, सारगो हिकु फ़न या हुनर जी हैसियत नथी रखे। उहा क़ुवत हिकु इल्हामी क़ुवत आहे ऐं तव्हां खुदाई ताक़तनि जे असर हेठि आहियो। सुकरात ते हिकु केस हलायो वियो जंहिंमें ॼाणायो वियो त हीउ नौजवाननि जे जज़्बातनि खे भड़काए थो। हिन जो चवणु हो त मूं अहिड़नि माण्हुनि जे अकुल जो जाइज़ो वठणु चाहियो जेके दाना ऐं अकुलमंद मशहूरु हुआ। हिन जो ख़्यालु हो त शाइर उन वक़्त ताईं तख़लीक़ नथो करे सघे जेसि ताईं मथसि इल्हामी क़ुवतनि जो कब्ज़ो न थिए ऐं संदसि अकुल हिकदमि बेअसर न थी वञे ऐं ख़ुदा शाइरनि जो दिमाग़ु मुअतल करे छॾींदो आहे ऐं पोइ उन्हनि खां पैगुंबरनि जो कमु वठंदो आहे। सुकरात पंहिंजे ज़माने जे शाइरनि खां तमामु घणो मायूस हो। हुन जजनि अॻियां बयानु ॾींदे चयो, मूं जॾहिं शाइरनि खां उन्हनि जे नज़मनि जो मतिलबु पुछियो त हू पंहिंजे नज़मनि शेरनि जो मतिलबु न ॿुधाए सघिया ऐं उते जेके माण्हू मौजूदु हुआ उहे बि कुझु ख़ासि मतिलबु न ॿुधाए सघिया। जे थोरो ॿुधायऊं उहो बि शाइरनि जेतिरो ॿुधायऊं। सुकरात चयो त मूंखे जल्दी ख़बर पइजी वई त शेर चवण जो मतिलबु उहो कोन्हे त को शाइर वधीक अक़लमंद ऐं दाना हूंदा आहिनि, बल्कि उन्हनि जो मतिलबु उहो आहे त उन्हनि में जोश ऐं वलवले जी फितरी सलाहियत हूंदी आहे। शाइरनि खां संदसि शेरनि जो मतिलबु पुछण सां सुकरात ॼण त उन्हनि जो इम्तिहान वरितो हो। हू ख़ालिस ज़हनी ऐं अक़ली असूलनि मुताबिक़ तजज़ियो करण जे क़ाबिल आहिनि या न, हुननि में पाण पंहिंजी शाइरी ते तनक़ीद करण जी अहलियत आहे या न। सुकरात खे पंहिंजे ज़माने जे शाइरनि मां मायूसी पले पई हुई, पर अॼु शाइर पंहिंजे शेरनि जो मतिलबु ॿुधाए सघनि था ऐं मंझंदि तनक़ीदी शऊर पिणु मौजूदु नज़र अचे थो। सुकरात ख़्याल परस्तो ऐं सच जो ॻोल्हाऊ हो ऐं पंहिंजे सोच जे हवाले सां मुरविज सियासी निज़ाम ऐं समाज ख़िलाफ़ बग़ावत कई ऐं जंहिं ॻाल्हि खे सही सम्झाई उन लाइ सिर ॾेई छॾियईं। हिन जो मशहूरु कौल आहे त इल्मु पाण हुस्न आहे ऐं इल्म खां सवाइ का सूंह पैदा नथी थी सघे। सुकरात फ़लसफ़े खे वुसअत ॾिनी ऐं आसमान मां लाहे ज़मीन ते आंदो, उनखे माण्हुनि सां लागू कयो। संदसि असर संदसि शागिर्दनि क़बूलु कयो, जिन मां सभिनी खां नुमाया अफ़लातून हो।